हर हर शंकर जय जय शंकर आदि शंकराष्टकम् आदि शंकराचार्यरिं पघळे पाडും श्री आदि शंकराष्टकम् शीर्श्य जटा करलाहारं समस्त सकलात्रिविहारं फारं भववारिधेरहं वन्दे चन्द्रकलोज्वलपालं कण्ठव्यालं जगत्त्रयीपालं कृतनरमस्तकमालं कालं कालस्य कोमलं वन्दे कोपेक्ष न हतकामं स्वात्मा श्यामं कण्ठेन कारणं वन्दे कटितटविलसितनागं गण्डितयागम् महाद्भुतत्यागम् विगतविषयरशरागम् भागं यज्ञेषु बिभ्रतं वन्दे त्रिपुराधिकतनुचांतं गिरिजाकांतं गिरिजाकान्तं सदैव शंसान्तं लीलाविजितकृतान्तं भान्तं स्वान्ते देवानां वन्दे सुरसरिताप्लुतकेशं त्रिदशकुलेशं हृदालया वेशं देशं सर्वेश्च वन्दे <laughs> करतलकलितपिनाकं, विगतजलाकं सुगर्मणा पाकम् परपदवीतवराहं नाकङ्गमपूगवन्दिद वन्दे भूतविभूषितकायं दुस्तरमायं विवर्जितापायं प्रमतसमूहसहायं सायं प्रातर्निरन्तरं वन्दे यस्तु पताश्चकमेदत् ब्राह्मानन्देन निर्मितं नित्यम् पठति समाहितचेत्ताः प्राप्नोत्यन्तेश चैवमेव पदम् इति श्रीमत्परमहंस स्वामी ब्राह्मानन्दविरचितं श्रीशङ्कराष्टकम् சம்பூர்ணம் ஹரஹர சங்கர ஜெய ஜெய சங்கர ஆதி சங்கராச்சாரியாரின் புகழை பாடும் ஒரு ஸ்தோத்திரம் ஆகும் இந்த ஸ்தோத்திரத்தை கேட்டாலோ படித்தாலோ சொன்னாலோ நமக்கு மன அமைதி பெருகும் நல்ல சிந்தனைகள் வளரும் கல்வி ஞானம் செல்வம் பெருகும் மன நிம்மதி கிடைக்கும் அனைவரும் ஆதி ஆதிசங்கராச்சாரியாரின் இந்த அஷ்டகத்தை கேட்டு அவரின் பரிபூரண அருளாசியை பெற்றிடுங்கள் அனைவரும் வளமுடன் வாழ்க ப்ளீஸ் சப்ஸ்கிரைப் டு மை சேனல் தேங்க்ஸ் ஃபார் வாட்சிங் ஹரஹர சங்கர ஜெய சங்கர